बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या बसीर या समीउ या हक़ या अल्लाह या अल्लाह या अल्लाह। या बासित या करीम या वहाब या गनी या मुगनी। या हय्यु या क़य्यूम या रहमान या रहीम या करीम। या जमील या क़रीब या अजीब या मुजीब या रऊफ़। या फ़त्ताह या रज़्ज़ाक़ या अलीम या हकीम या हलीम। अदलु लतीफ़ु ख़बीरु हलीमु अज़ीमु जलीलु मीकाईलु ज़ुफ़ाईलु सफ़रा सफ़रहाईलु अशजाईल। अहराईलु अअलाईलु मंजाईलु रुगाईल। सहजाईलु अक्वाईलु अहयाईल अअमाईल। या जलीलु या अल्लाह या करीम या अल्लाह। या रक़ीबु या अल्लाह या मुजीबु या अल्लाह। या अल्लाह या जलील या अल्लाह या जलील या अल्लाह या करीम या अल्लाह या करीम। या अल्लाह या रक़ीब या अल्लाह या रक़ीब। या अल्लाह या मुजीब या अल्लाह या मुजीब। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन ज़वालि निअमतिक व तहव्वुलि आफ़ियतिक व फ़जअति निक़मतिक व जमीइ सख़तिक। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन ज़वालि निअमतिक व तहव्वुलि आफ़ियतिक व फ़जअति निक़मतिक व जमीइ सख़तिक। या बसीर या समीउ या हक़ या अल्लाह या अल्लाह या अल्लाह। या बासित या करीम या वहाब या गनी या मुगनी। या हय्यु या क़य्यूम या रहमान या रहीम या करीम। या जमील या क़रीब या अजीब या मुजीब या रऊफ़। या फ़त्ताह या रज़्ज़ाक़ या अलीम या हकीम या हलीम। अदलु लतीफ़ु ख़बीरु हलीमु अज़ीमु जलीलु मीकाईलु ज़ुफ़ाईलु सफ़रा सफ़रहाईलु अशजाईल। अहराईलु अअलाईलु मंजाईलु रुगाईल। सहजाईलु अक्वाईलु अहयाईल अअमाईल। या जलीलु या अल्लाह या करीम या अल्लाह। या रक़ीबु या अल्लाह या मुजीबु या अल्लाह। या अल्लाह या जलील या अल्लाह या जलील या अल्लाह या करीम या अल्लाह या करीम। या अल्लाह या रक़ीब या अल्लाह या रक़ीब या अल्लाह या मुजीब या अल्लाह या मुजीब।
اللهم إني أعوذ بك من زوال نعمتك وتحول عافيتك وفجأة نقمتك وجميع سخطك. اللهم إني أعوذ بك من زوال نعمتك وتحول عافيتك وفجأة نقمتك وجميع سخطك. يا بصير يا سميع يا حق يا الله يا الله يا الله يا باسط يا كريم يا وهاب يا غني يا مغني يا حي يا قيوم يا رحمن يا رحيم يا كريم يا جميل يا قريب يا عجيب يا مجيب يا رؤوف يا فتاح يا رزاق يا عليم يا حكيم يا حليم عدل لطيف خبير حليم عظيم جليل ميكائيل زوفائيل صفرهائيل أشجائيل أهرائيل أعلائيل منجائيل رغائيل سهجائيل أكوائيل أهيائيل أعمائيل يا جليل يا الله يا كريم يا الله يا رقيب يا الله يا مجيب يا الله يا الله يا جليل يا الله يا جليل يا الله يا كريم يا الله يا كريم يا الله يا رقيب يا الله يا رقيب يا الله يا مجيب يا الله يا مجيب. اللهم إني أعوذ بك من زوال نعمتك وتحول عافيتك وفجأة نقمتك وجميع سخطك. اللهم إني أعوذ بك من زوال نعمتك وتحول عافيتك وفجأة نقمتك وجميع سخطك.